इस झंडा गड़ी जो हुआ है वो बांस में किस तरह से जो अंकुरित हुआ है, ये बांस का जो डंडा यहाँ से कम से कम उस दिन 300-400 बीच में आए थे और उनके द्वारा झंडा गड़ी हुआ है। आज बहुत ही जल्दी ये ऊपर तक ये शक्ति, अपना शक्ति रूप दिखाने के लिए, और बहुत लोगों को आवाज़ भी मिलता है कि हम झंडे में ही नहीं बल्कि डंडा जो जिसमें शक्ति झंडा लगता है उसको विधि विधान से करने से उसमें भी बहुत शक्ति और बहुत शक्ति और बहुत शक्ति और बहुत शक्ति, और जो हमसे इच्छा करेंगे श्रद्धापूर्वक वो चीज़ हम पूरा करेंगे। माँ खुद बात करके बता रही है। उसके बाद में यहाँ पर नीचे भी अंकुरित हुआ है, यहाँ पर भी हुआ है, और साथ साथ में यहाँ नीचे भी अभी हुआ है। ये वाला भीतरे कर लगे। हाँ। नीचे माटियों से निकले है। तो अलग हो, अलग हो। तो मेरे घर में झंडा प्रकट और विस्तार रूप में तो नहीं आया, लेकिन ये बांस में अंकुरित शक्ति के रूप में आया हुआ है। तो हम चाहेंगे कि आप लोग ज़रूर से ज़रूर आइए और दर्शन कीजिए और अपना जीवन को सुखदमय कीजिए और अपना परिवार में जो दुख है, दर्द है, पीड़ा है, समस्या है, सब कुछ सही करने की कोशिश करना। आज हमारे घर में काफ़ी गांव से आए हुए हैं, बहुत सुंदर तरीके से, और हम चाहेंगे कि यहाँ से जो गजनी से आई है धर्म बहन, उनका विशेष तौर से यहाँ सरना में बुलाहट की थी और बुलाई थी और बुलाने के बाद में क्या क्या बोली वो बताएगी। जय धर्मे। जय धर्मेस। एंग्है पद्दा हिके गजनी, एंग्है नामे सावित्री उराँव। छे चला धर्मे धरती आयो, सच सच कत्थन तेंगके, इतन बेटी जरूर तेंगो। एन कुँड़ुख़ कछनखरआ बल्लेन आयो, सच्चाई सच्चाई नीन डहरे एदाके इतन बेटी जरूर एदोन। ओन्टे कड़िन निंगा गे लबज एन खराब मना मा चिओन बेटी। छे धर्मे। एन ही धर्म बाबस गही एड़पा पाली नू इन्ना आठ गो उल्ला मंजा, डुम्बर टोला धरती नू प्रार्थना सभा मंजा, एंग्है अगुवाई ती और एन बहुत परेशान और दुख भी मंजान और एका लेखा पैसा कौड़ी ई भिनसरिया बेटिन उतखी होरमर नंजर कि दिन एम जगआ मा चिओम, लेकिन चाला आयो एंगन चाल चिच्चा, मला बेटी, मला, इदिन जगतानर ई बेटी, और जगतानर ई तो ने जगबओ, चाला आयो, धर्मे बाबा धरती आयो जगबओ बेटी। ईद इन्ना एका लेखा लाश गही रूप एंग्है एड़पा पाली चाली गजनी धरती नू अंड़सकी रहचा, लेकिन मानिम उल्ला एन बिफे गही उल्ला रहचा, लेकिन इल्चियान कि एन इदिन चोदआ ओंगोन का पोल्लोन लाश लखा ओन्दरआ लगनय। हे चाला आयो, मानिम एंगा गे अपरूपी सच चिचकी रअदी और सच गही डहरे एदआ लगदी तो मनवा ख़द्दन अब निंग्है भरोसा आयो, नीनिम अब इन्द्र नंदी ननय। मनवा ख़द्दन इन लखा इन्ना शक्ति झंडा गुसन कालर की गोहरारचन और आयो बाचा बेटी खेत्तय नीन, जब्बय नीन, एका लेखा खेत्तियान जब्बियान और बाचन इदिन काला बेटी नीन एड़पा कालय, नीन पैरी बाकी बरके एंग्है एड़पा नू। तो इन्ना ईद भटकारकी रहचा। तो ओन्टे कत्था तो और बओन एन कि इन्द्रिम चीज मानिम एम्है एन्दरा हूँ मल्ला, ना मस्जिद, ना मंदिर, हुरमी चीज नम्है सिरजन बिरजन ती ख़ोख़ा ख़ोख़ा बंचकी रई। डंडी भी रई नम्है कि मस्जिद, मंदिर बंचा ख़ोख़ा ख़ोख़ा नू सिर्फ नम्है चाला और धर्मेस इन्ना चैरो कोंड़ा राजी राजी ना जाति पाति देश विदेश नू इन्ना सिरजन नंजकी रई भैया बहिन ककड़ो लाता ती। अन्ने लेखा इदिन इन्ना भटकरआ गे बछी दान नू लेहोच्चय। सुरु तो इदी गही मइय्याँ सचमुच इन्ना धर्मे और चाला बरचकी रहचा, लेकिन दुसुट आलर इन्ना दिम किंदरारर की बछी दान नू लेहोच्चर। बछी दान नू मनवा ख़द्दे तो रहचा इन्ना बहुते उल्ला, लेकिन अदिन एन्दर नंजर आ गुरु दिम इन्ना इन्द्रिम चीजन ओन्दरअर की झंडा गुसन गड़चय चिच्चय। अदी गही बाद नू ई मनवा ख़द्दे गही बई बंद मंजा केरा। और इन्ना ने भी रहचर अदिन तो एन मा बओन, लेकिन इदी गही शक्ति हुरमी चीजन बच्चियर चिच्चर और इदिन लाश कमचर चिच्चर। अदी गही बाद नू इदिन सवाल और जवाब हुरमी बंद मंजा केरा। एंग्है चाली और बाली बरचा और आयो गही खेड्ड मूली नू खतरा आजंग नतगर की ओन्दरा और झंडा गुसन पटकाचा चिच्चा। एन बाचन हे चाला आयो, एन्देर गन्ने नना लगदी, अदिन दुख और तकलीफ अमके चिआ, लेकिन चाला आयो दुख तकलीफ मा चिओ, कभी मा चिओ। पटकाचा अदी गही बाद नू अदी गही बइयन कुल्लिया, और बइयन कुल्लिया, अदी गही बाद नू बाचा बेटी, नीन ई धरम इन्ना सबतरी धरम आयो गही एड़पा नू बरई और बरते, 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 बरते निंग्है इन्ना हुरमी चीज खुलासा मनो बेटी। अन्ने लेखा एंग्है ख़ेक्खा ती भी उपास ख़क्खरा 21 उपास और प्रार्थना सभा एंगन बआ लगी कि एकासे ननोम, एम्है गुसन पैसा कौड़ी मल्ला, मानिम आस गही आलस इन्ना मना नना लगी आस के एम्है गुसन पैसा कौड़ी मल्ला। एंगन बआ लगी आजांग सपना गही रूपे बरआ बरआ कि बेटी, पैसा कौड़ी ने एन्देर सोचा लगदी बेटी, नीन ननय तो, ननय की एरय तो निंगा गे पैसा और निंगा गे रुपया और धन एकसते बरओ, अदिन आयो दिम अख़ओ, एन्ने बाचा। एम हिम्मत नंजान और बाचान कि दई, नीन एन्देर गे निहारा लगदी, एन चंदा ननोन की निंगा गे प्रार्थना सभा नन्तओन। और मानिम चाला आयो इन्ना प्रार्थना सभा नन्तआचा और सपना गही रूपे इन्ना एंग्है आलस गे ओन उल्ला बछरकी रहचा उल्ला सपना चिच्चा कि सखुआ गही अतख़ा नू दादासिन इन्ना होना रई, लेकिन पैरी बाकी एंगन हकीकत गही सवाल चिच्चा मला बेटी, अतख़ा नू मला, तीन गो अतख़ा नू निंगन इन्ना अतख़न ओज्जर की, तब निंग्है धरम गुरुसिन होना रई। और नीन पहिले दुधी खज्जे चिके, अदिगी बाद नू पतकली अट्टके, अदिगी बाद नू तीखिल और पूंप चिके, अदिगी बाद नू आस गही खेड्डे, अदिगी मइय्याँ निंगा गे अम्मे और नची ते काना रई और पूंप ची ते काना रई। सच्चाई, सच्चाई एंगन नन्तआचा आयो और एका लेखा नंजान, अन्ने लेखा एंगा गे दुख और तकलीफ हूँ बरचा केरा, लेकिन मानिम मनवा ख़द्दारो, दुख तकलीफ तो इन्ना पीठा गही भाई हके, दुख तकलीफ तो बरते रओ, बरते रओ होले बओर कि मला दुख तकलीफ ख़क्खरी अम्बोन चिओन। मला जब तक इन्ना चाला आयों गही खेड्ड मूली नू रअदर, तब तक दुख और तकलीफ तो बरतेम रओ, लेकिन आदिम तरकुटी ननो। एंगन सवाल नंजा, आठ गो उल्ला मंजा इन्ना, हर एंगन इन्ना दुख और तकलीफ एका, तकलीफ से अंड़सकम, हर इन्ना एन ओन्दरदन, एंग्है दीपक बेटासिन, महुरी पद्दा ता हके, आस गही भी बहुत कुछ मंजा केरा, इन्ना चार चार गो पद्दा ता एंगन परेशान नंजर, लेकिन एन नेकानुम दोषी मा चिओन, सिरिफ नम्है, सिरिफ रई ओन्टे धर्मे बाबा और चाला आयो, आदिम ननो, नेकानुम दोषी मा नंजा और लड़ाई झगड़ा भी मा नंजान, काला चाला आयो, एंगन निंगा गुजताना रई, के खेताना रई, नीन मखाय, एन एन्देर हूँ मा ननोन, एका लेखा एंग्है पल्ले लग्गिया केरा, और एका लेखा एंगन गाड़ी ती ओन्दराय, और इन्ना आठ गो उल्ला लास लेखा एन दरद और बत्था, पूरा अंग ता आठों अंग नू एंग्है दरद रहचा, और अक्कुन भी बरना गूटी, अक्कुन भी आधा डहरे तेंगा गे दरद ख़क्खरकी रहचा, लेकिन एन कभी मा हारचान अन्ने, नेकानुम कभी हारना मल्ला, दू गो उल्ला पूजा नंदर, और बअदर कि एंगा गे धन चाही, एंगा गे रुपया चाही, तो एन्ने मा ख़क्खरो बेटी, एन भी 3 साल ती तपस्या नन्ते नन्ते 2 साल नू नम्है इन्ना धरम गुरु चितरंजन बाबासिन बिद्दकी रएन, अन्ने लेखा होरमर गे ख़क्खरो बेटी, होरमर गे ख़क्खरो, लेकिन दू उल्ला नू पूजा नंदर की नीम इन्ना एमा गे सुख शांति मा ख़क्खरा लगी बअदर। आयो भी टराई एरी, तो एरा तो लगे नी मनवा ख़द्दर, एंगन ईर झेलती, झेलती एंगन अम्बनर का ईर सेवा नन्नर। इन्ना पूजा ननोर तो ओन समय नू दुख आयो जरूर चिई, लेकिन आ दुखन अगर झेलार की पार मनोर कालोर, तब आयंग बई की सत्ती मनवा ख़द्दर एम्है डहरे नू कभी मा अम्बोर। इन्नी लेखा बई और एंगन इन्ना आयो दिम ओन्दरकी रई, काला बेटी, कालाय, निंग्है उपास ख़क्खरकी रई, निंग्है ख़ेक्खा ती आरिन होआय, इन्ना एंग्है धरम बहिन पिंकी तो मल बरचा, एम्है डंडन इन्ना हिस्सा नंजकी रई, आयो कि नीम कभी अमके अमरआ बेटी, एकसानुम साथ साथ रअके, और इन्ना मानिम मनवा ख़द्द इन्ना सत गही डहरे नेका लगी, से ले दुख परेशानी तो रई दिम, बरओ दिम, लेकिन दुख परेशानी ना एरर की चाला धर्मेसिन अम्बोर, तो एकअम गुसन इन्दिम डॉक्टर और भक्त कुद्दोर कभी निमा गे सुख और शांति मा ख़क्खरो। एन भी बआ लगियन कि मला एन मिशन मनोन कालोन, एन इन्ना सतगुरु नू कोरओन कालोन, एंग्है आलस बहुत किसिम एंगन बाचस, लेकिन मानिम एन मल केरआन और मल कालोन, सरना धर्म नन्ते नन्ते एन खेओन भी कालोन, लेकिन नम्है पूर्वजर गही दोवा और आद कमचका कभी मा अम्बोन। एन्ने लेखा सोच विचार होरमर गे उइना चाही। एका लेखा एंग्है इन्ना उपास पहले बार एंग्है ख़ेक्खा तुरु नेहा बेटी गहिन, संचरिया बेटिन ख़क्खरा, तब नेहा बेटी ख़क्खरा, तब भिनसरिया बेटिन ख़क्खरा, और इन्ना एका लेखा ई नेहा दिम हके, ई नेहा गही ख़द्दे इन्दा दुख और तकलीफ, इन्दा दवाई नन्ताचा, हुरमी गुसन कुद्दिया, लेकिन मल कोड़े मंजा, एम्है ओन्टे सिरजन मइय्याँ ख़द्दे रई, अदिगही अक्कुन आयो आयो गही अम्म गने हुरमी चीज और तरकुटी मंजा केरा। और ईदिम नम्है हिन्ना नेहा बेटिन खेत्तो जब्बा गे आयो लूर और बुद्धि अकिल चिआ लगी। और अक्कुन एंगा गे बाबस दोबारा आशीर्वाद चिओ। और निमन इन्ना बाबा नीनिम बाचकय कि बेद्दके मइय्याँ कि ईद एन्दरा हके, ईद एन्दरा हके, ईद निंग्है चाला धर्मेस एका लेखा नीन बंस गही गच्छरका रअदय, बेटा याद नन्दय, आ समय नू ओन समय नू एन बरचकी रहचकन, और एनिम इन्ना दू झनर गे गच्छार की किरकिर एन की चाला धर्मे धरती आयो, शक्ति खुटा आयो, और शक्ति झंडा आयो इस्ते, एंग्है भइयोस गे बंस चिअके, और इन्ना गोबरधन बेटस गे बंस चिअके, गड़ी पूजा नन्ता बरचका रहचकम, आ उल्ला गही गच्छरका हके, बेटा चितरंजन याद नीन नन्दय, का मा नन्दय, लेकिन नीनिम गच्छरका रअदय, तो बंस जब खड़ा मा मनो, तब तक बंस एकासे ख़क्खरो बेटा। से ई बंस हके, ई बंस, और ई कत्था, और ई डंडी नम्है, किय्या बाँस डंडा, हर मइय्याँ सरना झंडा ताघरआ लगी, अन्ने लेखा ताघरो बेटा, और ईदिम ई अतखा गने, होरमर गे सोच और विचार, हुरमी पूरा मनो, ईद निंग्है दावा मनो बेटा, दावा नेका गे एंगर इन्ना तकलीफ और दुख ख़क्खरो, ईदिम दावा निंग्है, और निंग्है चाली नू, बाली नू, ईद निंग्है ही शक्ति डंडा गुसन, ओन्टे फल गही भी निंग्है सिरजन मनो बेटा, ओन्टे फल गही भी निंग्है सिरजन मनो, और आ सिरजन निंग्है शक्तिशाली मनो बेटा, एका लेखा चैरो कोंड़ा सच्चाई गही, सत्य गही दोबारा आशीर्वाद रई बेटा, और इस्ते इन्ना एंग्है धरम गुरु बाबस एंगा गे दोवा और आशीर्वाद चिओस, और एन्ने लेखा एंग्है शरीर ती इन्ना दुख और तकलीफ रहचा, हुरमी तरकुटी मनो, और मनो जरूर मनो, और जितना लंबारे चाला आयोन, नाम के लंबारे धर्म आयोन, नाम के लंबा। आसिम हिकदस धर्म गुरुस नमास, आसिम हिकदस धर्म बबस नमास। आसिम हिकदस धर्म गुरुस नमास, आसिम हिकदस धर्म बबस नमास। नाम के लंबा, नाम के लंबारे चाला आयो।